कई दिन हो गे ते स्कूल नहीं जात हस, तोर पढ़ाई लिखाई में बिल्कुल ध्यान नहीं है। पढ़ाई लिखाई, पढ़ाई लिखाई, पढ़ाई लिखाई। कोन ला चाहिए पढ़ाई लिखाई? हमर जइसने लड़की मन ला चाहिए मेकअप, स्टाइल और टूटा फूटा मोबाइल, ताकि हमन अपन सहेली मन संग घूमे जा सकन, इंस्टाग्राम में वीडियो बना सकन और फ्री के गुपचुप खा सकन। अच्छा, तुमन बर होही पढ़ाई लिखाई, नौकरी करई, ओकर बाद जिंदगी के मजा उड़ई, लेकिन हमर लिए ओनली जिंदगी के मजा उड़ई। अउ एक साल बाद ससुर घर जाके गोबर फेंकबे, बर्तन मांजबे, लइका खिलाबे, होइस ना? मोर तो पढ़ाई लिखाई में ध्यान रथे, लेकिन ध्यान में नहीं रहे कि पढ़ाई लिखाई करना है। ए दाई, टेस्ट में कम नंबर लानबे ना, कम नहीं मानों तोला, समझ गे? चुपचाप स्कूल जा। दाई, मैं देखथों ते रोज रोज घर के सब्बो बुता काम ला एकल्ला करथस, आज भर मैं कर दों का? अउ स्कूल कोन जाही, तोर ददा? तोर हाथ गोड़ ल दबा दों, चुपचाप स्कूल जा। मोर मोजा गंवा गे हे, चप्पल पहन के जा। दाई, मोर बैग ला नी पात हंव। ए दे धर। मोला अब्बड़ जोर से बुखार धरिस हे, मैं आज भर स्कूल नहीं जाऊं। ते जा, मैं डॉक्टर ला स्कूल भेज दिहां, ठीक है? किसी नहीं पात हंव। स्कूल जा। पहन के पता नहीं, चुपचाप जा। नोटबुक ले लेबे, फिर भी जा। दाई, अब्बड़ ज्यादा पानी गिरत हे। कहाँ के पानी गिरत हे? रट रट ले घाम होइस हे। दाई, मोर स्कूल ड्रेस ह कच्चा हे। एक दिन आने कुर्ता पहन के जाबे त स्कूल ह बंद नहीं हो जाए। दाई, मोर साइकिल नहीं दिखत हे। भारी नाटक रे तोर। रेंगत जा। नहीं दाई, एला मत भेजो। तोर का काम अटक जात हे, स्कूल जात हे त? मोर नहीं, हमन सबके काम अटक जाही। वो जो बारी लीने बर आदमी बुलाए रहिन ना, ते बनाइस नहीं, त बाबू बोले हे कि छोटी ल बला के लानबे जा कहिके, आज मैं स्कूल नहीं जाए, कल ले जही बोलिस हे। वैसे तो स्कूल जाना जरूरी है, लेकिन ओकर ले भी ज्यादा जरूरी घर के बुता काम है। हाँ, चल मैं तोर संग में जहाँ। ले ठीक है, जावा दोनों बहनी। चल। थक गेंव रे। अच्छा करे छोटी स्कूल नहीं गे त, कम से कम बारी के काम तो होइस। हाँ, सही कहत हस दीदी ते। हेलो, हाँ, स्कूल ले आ गे का? हाँ, अभीचे आए हूँ। मैं भी स्कूल जाए तैयार हो गे रहेंव यार पूरा, लेकिन का करबे, नहीं जाए पाए ते। टेस्ट के पूरा तैयारी कर डारे रहेंव, सिलेबस पूरा कवर हो गे रहिस मोर, एको ठन छोड़े नहीं, पता है, पूरा रात भर जाग के पढ़े रहेंव मैं, लेकिन नहीं जाए पाए यार। घर के मन कहिस कि काम बुता है, आज मैं मत जा कहिके, तेकरे नहीं गेंव जाने। आज तो टेस्ट हो ही नहीं है। हैं? तोर नंबर ह लगत नहीं रहिस त मैं तोर दीदी के पास फोन करके बताए रहेंव, वो सर ह नहीं आए कहिके। तोला नहीं बताइस का तोर दीदी? नहीं। कल ले आबे, कल होही टेस्ट। मजा आइस रे। ले चल ठीक है, रखा दूँ। कल टेस्ट में महूँ ल बताबे अउ। कैसे लगिस? जोर से। गया ना, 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 खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। तो कैसे लगिस बतावा, आप मन भी वीडियो कैसे लगिस कमेंट करके बतावा।